हैं, सांझ चढ़ी रे, सांझ चढ़ी, सांझ चढ़ी रे, सांझ चढ़ी। हैं, हैं, हैं। या के कंजूसी मचा दी? खड़े हो उड़े तै। तावली तावली चालूं, जे किते तै वो काचर का बीज आ गया तो सारा दिन खराब कर देगा। आज तो नरा काम है खेतां में, वार हो जाएगी। हे राम, तेरा बहुत बहुत धन्यवाद, जो आज उस मनहूस की शक्ल ना देखनी पड़ी, ना तै पूरा दिन खराब हो जाता। आओ चिड़िया, मैं तेरा छोटा सा, प्यारा सा, नन्हा सा चिड़ा हूँ। आओ। सोन चिड़ी, सोन चिड़ी, तू सब चिड़ियों की रानी। और टेक चंद तूने नू कहवे, मेरी धान कुटी में आजा और बन जा मेरी रानी। टेक चंद, तेरे तै कितनी बार समझा राखी है, तू मन्ने आती जाती ने मत टोक्या कर। तेरा नाम टेक चंद है, लेकिन गांव आले तने ठीके टूचा कहवे हैं। तने गांव की कोई लुगाई छेड़े बिना नहीं छोड़ राखी, लेकिन मेरा रास्ता रोक्या ना नंबरदार, लेके दराती तेरी नाक काट दूंगी। दूर हो ले। आओ चिड़िया, तू गुस्से में और भी हसीन लगती है। तू चाल, मैं आया। आओ। सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए। पुलिस वाली कम ये अर किसे फिल्म की हीरोइन बत्ती लागे। जब देखो लाली लिपस्टिक लिपण पे लागी रहे हैं। बाकी ईब तो ऊपर आला घर खोला इस चौकी का। इमरती। बोल शरबती। मैं कैसी लाग री सूं? How beautiful me? पूरी कंटो लाग री सै, जम्मा एक नंबर की गंडासी। सच्ची? मुच्ची। हाय इमरती। पर मन्ने भी तो बता, मैं कैसी लग री हूँ? हाँ, तू भी लग रही है ठीक ठाक सी, बट not घणी ब्यूटीफुल मेरी तरियो। नॉट घणी ब्यूटीफुल लाइक मेरी तरियो। पूरी भूतनी लग रही है। तुमने कुछ कहा मेरे बारे में, इमरती? हाँ, हाँ, इस गांव में तेरे जैसी ब्यूटीफुल और कोई ना। मैं तो कहूँ मिस वर्ल्ड की तरियो मिस गांव का खिताब भी तुझे ही मिलना चाहिए, शरबती। सच में, इमरती? हाँ। तेरी ये सच बोलने की अदा ही तो मुझे बहुत पसंद है, इमरती। पेठा सिंह जी, अजी ओ पेठा सिंह जी, अब तो उठ जाओ, दोपहरी सर पे डांस कर रही है। अरे कर रही है तो करण दे, अर जाओ तम भी नाचो। अर हाँ, कोई रोके ना तो कह दियो हवलदार पेठा सिंह जी का हुक्म है, पेठा सिंह जी का। जाओ तम भी नाचो। जब देखो दोनों के दोनों दांत दिखाए जा हैं। ये अब पुलिस की नौकरी तो ये खामखा करे हैं। जै अगर किते दांत दिखाने का कंपटीशन हो तो दोनों की दोनों फर्स्ट प्राइज पे ल्यावे। ये अरे एक वो पौना सिंह, ना पौना सिंह का तड़क्या का तेल लेण भेज राख्या है। ये अब बेरा ना के किसे कोल्हू पर जाके बैठ गया। दुनिया में जितने भी करम फोड़ थे ना, सारे के सारे, सारे के सारे चौकी में लाके गेर दिए। आ लिया, आ लिया, नए आला आ लिया, आ लिया। के कह रहा? आलिया भट्ट आ री क्या? थारा सजावट का काम पूरा हो लिया हो तो तम भी टेंशन हो लो। नए थानेदार आ रहे हैं और साथ में बड़े साहब भी आ रहे हैं। अरे कहाँ है मेरी कमीज? अरे इसको तो शाम को आना था लेकिन। पकड़ अपनी बोतल। अड़ै धर दे इन्नै। काम तो तेरा है, अर करणा मन्नै पड़ रहा है। ना, मैं कित था इब ताईं? अरे भाई, तू नाराज मत हो, ठीक हो गया जो मैं देर तै आया। मन्नै अड्डे पे नए थानेदार साहब और बड़े साहब देखे थे, आण लाग रहे हैं अर उन तै पहले भाज्या आया हूँ। अगर मैं तुम्हें अलर्ट नहीं करता तो तुम्हारी नौकरी चली जाती। भाई, तू बिल्कुल बात ठीक है, मैं भी वर्दी पहन लूँ। मेरी बाज की नजर सै। के नाम है तेरा? जी जनाब, पेठा सिंह। पेठा? कौन सा पेठा? आगरे का या फिर मथुरा का? जी जनाब, इसी चौकी का हवलदार सूं, हवलदार पेठा सिंह। इस चौकी में ही रहिए, ना कोई फोड़ फाड़ के भाग जागा, समझ गया? जी, जी। तू भी बता दे अपना नाम। जी, मैं सिपाही तो, आगे भी बोलेगा कि मैं तो, तो, तो लाग रहा करणे, आड़े कुत्ता सै कोई? तो मैं जनाब अपना नाम बताऊं था। अरे, जै तू कल तक बताओगा तो मैं खड़्या रहूंगा के? मन्नै और भी काम सै। जनाब, तोताराम नाम है मेरा। शुक्र सै तन्नै बताया तो सही। ए भाई, तेरी शकल भी कती तोते बरगी सै, अर नाक देख, कती तोते जिसा सै। जय हिंद सर। के सै रै यो? कालजा पाड़ दिया होता। शुरू होता नहीं, खत्म पहले हो ले सै। सर, मैं इस चौकी का लांगरी पौना सिंह। सारा सामान ठिकाने पे है सर, दिखाऊं क्या? ठीक है, ठीक है, स्पेशल भर्ती है तू। जय हिंद सर। मेरी बाज कैसी नजर सै, बाकी स्टाफ कहाँ है? जनाब, वे दोनों तो, तू रहण दे। जनाब, मैं बताता हूँ। जनाब, वो दोनों लेडी कांस्टेबल गांव में गई हैं। किस लिए? घूमण गई? मेला लाग रहा गांव में? जी जनाब, वो गांव में दो जनानियों का झगड़ा निपटाने गई हैं। हुकुम सिंह। सर। आज से चौकी का चार्ज तेरे पास। चौकी को खींच के रखना है। और मुझे खुफिया खबर लगी है कि इस गांव में और आसपास के गांव में अवैध शराब की बहुत बिक्री होती है। ये सब रिपोर्ट मुझे एक महीने में चाहिए। मैं फिर आऊंगा। मिल जाएगी सर। अभी मैं आगे जा रहा हूँ, आते दफे फिर देखता हूँ। और तुम सुनो, मेरी बाज की नजर सै, समझ गए? हाँ भाई, किधर है मेरा सिंहासन? के बात, गाड़ी अटक गई? भीतर है साहब। चलो फिर। चलो सर। मेरी नजर दूर ते असल ने पहचान ले है। अच्छा, तुम दोनों रिपोर्ट लिखाण आए हो, पर सवाल यो है, तुमने मेरे ते सल्यूट क्यों मारा? हम तो सर रिपोर्ट लिखण आली हैं। हम तो आपकी कांस्टेबल हैं जनाब। समझ गया, समझ गया, ब्यूटी ऑन ड्यूटी। पर तुमने वर्दी क्यों नहीं डाली? सर जी, हम दोनों तो आपके वेलकम खातर तैयार हुए थे, पर आपके साथ बड़े वाले सर थे तो हम बाहर नहीं आए। आप कहो तो अब डाल आऊं वर्दी? ना ना, अब रहण दे, अगले सीन में डाल आइयो वर्दी। सर जी, आपसे एक पर्सनल सी बात करण खातर आपके धोरे आणा पड़ेगा। फिर आओ ना, कौन रोक रहा है? तुम क्या कर रहे हैं यहाँ? जाओ। जी जनाब। तुम क्या कह रही थी? सर। जनाब, आप इस वर्दी में बहुत हैंडसम लग रहे हो। आप कहो तो आपकी कमीज का ऊपर वाला बटन लगा दूं, फिर और भी हैंडसम लगोगे। फिर आगे लगा दे कमीज का बटन। देख्या पेठा, अपनी लिपस्टिक पाउडर का जादू चला ए दिया। Thank you miss. नाम तो बता दे। मैं आपकी प्यारी सी कांस्टेबल, फूलों जैसी कोमल, इमरती। इमरती, कितना प्यारा नाम सै, मीठा सा घुल गया। और सर, मैं आपकी हॉट एंड सेक्सी शरबती। पूरी बॉडी में करंट सा दौड़ गया। तुम दोनों के वेलकम ते मेरा जी खुश हो गया। इसा वेलकम मन्ने और कित्ते नहीं मिला। Thank you sir. Sir जी, आप एकदम वो हो, एकदम फनी। जाओ जाओ, ज्यादा चमचागिरी मत करो, अपनी वर्दी पहनो और काम पे लगो। पेठा सिंह। जी जनाब। इधर आओ। अच्छा, मैं आता हूँ, बुला रहे हैं। जा। जी जनाब। हाँ भाई, कुछ काम धाम की बात कर लें। जी जनाब। कमाई का के साधन है? एक मिनट जनाब, अभी बताया। जनाब, 28 रेहड़ी आले और 12 लाले परचून आले और जनाब, आठ साहूकार होंगे करीब। एक दर्जन से ज्यादा खनन आले हैं साहब, जो रोहड़ी बदरपुर जो काम कर रहे हैं खनन का, और करीब नौ एक ठेकेदार होंगे। ये हैं साहब। चौकी कमाई धमाई कितनी सै भाई? जनाब, कमाई? कमाई तो कौड़ी की भी कोन्या। बिना कमाई धमाई कुकर चाल रही थी या चौकी? जनाब, कमाई धमाई तो कुछ ना थी। वो पहले आला थानेदार था ने, वो बीमार रहा करता। के बीमारी थी? वो जनाब, ईमानदारी। या तो लाइलाज बीमारी है भाई, कोई इलाज नहीं इसका तो। पर मैं तो बेईमानी की मलाई खा के तंदुरुस्त रह सकूं। तोताराम। जी जनाब। इधर आओ। जनाब। पेठा सिंह। जी जनाब। वो पर्ची तोता ने दे दे। जी जनाब। और तू चौकी संभाल। जी जनाब। चल भाई तोताराम, चौकी के लिए कमाई का साधन पक्का करके आ मैं। सर, हम भी चालते हैं आपके साथ। तुम यहीं रुको, धूप में लाली लिपस्टिक खराब हो जाएगी थारी। गया। अपने आप ने मान कुंवारा, लुगाइयों ने यो ताके सै। पीवे बीड़ी मांग मांग और घर खातर ले जावे सै। चाचा, क्यों बीड़ियां लुकावे है? तन्ने नू बेरा, मैं गांव का लंबड़दार हूँ, और लंबड़दार ने बीड़ी पिलाया करें। गांव का मोजिज आदमी है, हैं? अब तू एक बात बता, अरे इन बीड़ियां का बोझ घिस्यां ढो ले। ले, दे माचिस दे। जिब्बे तो तन्ने गांव का टुच्चा कह हैं। चल निकल। अरे रुक रे नवल। नंबरदार, बीड़ी कोन्या। अरे बीड़ी कोन्या? तेरा बाप दादा म्हारे तमाखू चोर के ले जाया करता, बीड़ी कोन्या? यो प्यावेगा बीड़ी? यो देख झोला भरया बीड़ियां का। यो सड़ा प्यावेगा बीड़ी। हट, तमाखू चोर किता के। आंधा हो रहा के, दोफारी में भी ना दिखता? सर पर चढ़ा दे मेरे गाड़ी। ए चिड़िया। अरे शेरा भाई, तू उरे किस तरह? ए मैं तो आड़े मुआयना करण आया था इस चौकी का, पर तू आड़े किस तरह? मेरा तो यो घर सै। आजा, चाय पीवांगे दोनों भाण भाई। ए ना, मैं फेर आऊंगा, इब तो जल्दी में सूं, फेर आऊंगा कदे। ना भाई ना, फेर फार हो रही है, उतर ले। ओ भाई ड्राइवर, तू भी उतर ले, आजा चाय पीवांगे। नू ना जाण दूं भाई जड़ के। ले भाण, ना मानती तो चाल। और बता भाण, सब ठीक सै? मैं तो ठीक हूँ भाई, पर तेरा जीजा मन्ने टाइम तै पहले छोड़ के चला गया। ओहो, एक यो एक काम सै भाण, जिस पे इंसान का जोर नहीं चालता। पर बेबे, मेरे लायक कोई काम हो तो बता दिए, हिचकिए मत तू। भाई, काम तो है, पर बताऊं किस तरियां? आए, तेरा भाई थानेदार सै, पल्लेदार नहीं। बता तू के बात सै, हिचकिचाओ मत। भाई, वो गाम में टुच्चा नंबरदार सै। टुच्चा नंबरदार? ये के बला सै या? भाई, के बताऊं? भाई, हाँ? के होया? ये के होया? ना तो मन्ने इसा माणस देख्या, ना सुण्या। बस भाई, इसी ए बला है टुच्चा। सारे गाम की खबर राखे है। ये तू न्यू बता, उन्ने तेरी गैल तै कोई हरकत ना करी ना? ना, ना भाई, पर जब भी मैं घर तै बाहर लिकड़ूं नै, चाहे गोबर गेरण जां, चाहे पाणी नै जां, चाहे खेत में जां, चाहे डॉक्टर के जां, चाहे बाजार में, वो मन्ने राह में खड़ा पावे। बेरा ना मेरा घर तै बाहर लिकड़न का टाइम उसने कुकर बेरा पाट जाए। भाई, मैं दुखी हो ली, कती तंग आ ली टुच्चे तै। ए, तू सारी चिंता छोड़ दे, मेरी बाज की नजर सै, उसका इसा हाल करूंगा, सारे गाम में रोता हांडेगा। ठीक सै? ठीक है भाई। अपना ख्याल राखिए, हैं? ठीक है भाई। हाँ। टुच्चे, तन्ने इब बेरा पाटेगा। साहब। साहब। हुकुम सिंह। जी सर। इस गांव में टुच्चा नंबरदार कौन है? सर, मेरे को नहीं पता, तोताराम को पता है, ये यहाँ के पुराने हैं। हाँ तोताराम जी, कौन है ये? साहब जी, ऊ तै आदमी ठीक सै ये, अर पूरा नाम सै टेकचंद नंबरदार। ये अर ब्याह हो नहीं रहा कि इसीलिए दिमाग थोड़ा सटक्या कर रहा है। आमती जामती लुगाइयां नै ताकण का शौकीन है। ये अर सा फिल्मी कीड़ा है। चुप कर। मैं यहाँ उसकी तारीफ सुनने नहीं आया। हुकुम सिंह। जी सर। उसको बुलाओ। महिला सुरक्षा हमारी चौकी की प्राथमिकता में है। और उसको सिखाओ कि गांव में कैसे तहजीब से रहा जाता है। पिट्टा सिंह। जी जनाब। फोन लगाओ उसको। जी जनाब। लगा फोन। जी जनाब, घंटी जा रही है। हेलो, बोलो कौन? मैं हवलदार पेठा सिंह बोल रहा चौकी तै। हाँ तो बोल, मैं कौन सा मना कर रहा हूँ? ओ जी, ऐसा है नंबरदार, गाम में थारा नाम है। हाँ, हाँ। और मोजीज आदमी हो तुम गाम के, तो जो नए थानेदार साहब आए ना, वो थारी गैल चाय पीणी चाह रहे, एक बे आ जाते। तो सुनो पेठा जानी, हमने अभी एक महीने पहले ही तो तुम्हारे थानेदार के साथ चाय पी थी। अजी, उनका तो ट्रांसफर हो लिया, अब तो नए थानेदार साहब आए हैं। हो, तो ये कोई नया रंगरूट आया है और हमारे साथ चाय पीने के लिए इतनी मिन्नत कर रहा है, तो हम चाय पीण जरूर आएंगे, लेकिन वो समय हमारा होगा और चाय तुम्हारी होगी जानी। जी। ठीक है पेठा जानी, हम आ रहे हैं चाय पीने, तुम चाय तैयार रखना। आ जाओ जी। होक्का पीने का भी अपना ही एक मजा है। हाय हाय। रामवीर, रामवीर! अरे याड़े यूं क्यों गला फाड़ रहा है? हे भगवान, इसने भी परेशान कर लिए। आज फिर इसका फिल्मी दौरा पड़ गया, पता नहीं क्या उल्टा सीधा करेगा। बचाइए, आ रहा हूँ। ले नंबरदार, हुक्का भरया ताजा, पी। रामवीर जानी, ये समय हुक्का पीने का नहीं है, बल्कि चौकी से चाय पीने का नौता आया है। नया रंगरूट हमारे साथ चाय पीने के लिए बेचैन है। तुम भी हमारे साथ चलो। बे उम्र बाबा का। नंबरदार, नंबरदार! अरे क्यों मेरे कंधे पाड़न लाग रहा है? अरे तू कह रहा था हमारे चौकी में से बुलावा आ रहा चाय पीण का, के लफड़ा आयो चाय पीण का? अरे थानेदार का फोन आया है, चाय पीण चल लेंगे। मैं नहीं जाता भाई, तू जा। अरे तू हल्के में ले रहा लंबरदार ने, तन्ने पता नहीं तेरे भाई की बड़े बड़े अधिकारियों में मंत्री संतरी सबके साथ बैठा उठे है। अरे ये तो एक छोटा सा रंगरूट है, चाय पीण बुलाया है, दोनों भाई चलेंगे चाय पीण। मैं नहीं जाता चाय पीण भाई। अरे लंबरदार ने हल्के में ले रहे। ओ भाई, इन खाकी वर्दी वालों का कुछ भरोसा नहीं, इनकी दोस्ती दुश्मनी तै महंगी है। मैं नहीं जाता चाय पीण। अरे चाय मैं पी लूंगा, तू मत पिए, पर चल मेरे साथ। चमगादड़ के साथ दोस्ती करी तो उल्टा तो लटकना ही पड़ेगा। क्या बोल रहे? कुछ नहीं, कुछ नहीं। चल। मैं चल रहा, हुक्का धर दूं? हाँ, धर। कसम मरवावेगा आज। ले भाई उतार। एक, दो, तीन, चार, पाँच। एक, दो, तीन, चार, पाँच। राम राम भाई सारी मंडली ने। राम राम, राम राम, राम राम। कित चाली आज या जोड़ी? अरे भाई मनीष, तन्ने तो बेरा है, मैं गांव का मोजीज आदमी हूँ। मेरा बड़ा बड़ा आदमियां में उठना बैठना, एमएलए, एमपी, डीसी, एसपी। अरे यो देख फोन, थानेदार का आया है अर चाय पीण बुलाया मन्ने। अपना संपर्क बढ़ाना चाहवे से मेरे से। गांव का मोजीज आदमी जो रह गया। चल रे रामवीर। चाल। चलो, चलो, चलो। हैं? चलो। यो टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै, टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै। हरफों का पड़ा हुआ और पट्टे का खिलार सै, हरफों का यो पड़ा हुआ और पट्टे का खिलार सै। टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै, टुच्चा। टेकचंद लंबरदार सूं अर थानेदार ने बुलाया है। अच्छा, तू ए सै लंबरदार? आओ जी आओ, थारा वेलकम है। थानेदार साहब भीतर इंतजार करण लाग रहे हैं, थारी टी ठंडी हो रही है। हाँ। हाँ जी। तू ना जावै भीतर? ना, ना, मैं तो याड़े ही ठीक सूं। ना, ना, नहीं जावै। ना जी। बैठ जा आड़े। बैठ जाऊंगे। अरे नीचे। अच्छा। कड़ लगा ले भीत कै। ठीक है। कुछ कहने के तो नहीं जी तम? थोड़ी देर में बेरा पाट जाएगा। अच्छा जी, हाँ। किस चीज का? हाँ भाई थानेदार साहब। हाँ भाई, कौन सै तू? मैं टेकचंद लंबरदार, चाय पीण ने बुलाया था। अच्छा, अच्छा, तो तुम हो टुच्चा लंबरदार? ना, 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 टुच्चा नहीं, टेकचंद लंबरदार। गांव वाले मेरे तै बहुत प्यार करें, इसलिए वो इज्जत देण के मारे मन्ने टुच्चा कह दिया करें। अरे थानेदार साहब, कुर्सी उर्सी मंगवा यार। बैठने की बहुत जल्दी लंबरदार। देखो, मैं बहुत बिजी आदमी हूँ। इब थारे साथ चाय पीणी है और रात ने डीएम साहब के साथ डिनर करना है मन्ने। तो चलें भीतर, पहला चाय चुई पी लें। अरे उरे ही पी लेंगे थानेदार साहब। तुम हमारे लिए स्पेशल गेस्ट हो। स्पेशल गेस्ट के लिए स्पेशल चाय और स्पेशल जगह। खड़े हो, चलो। तोताराम। जी साहब। लंबरदार ने अंदर ले जाओ। हाँ, हाँ। मैं आता हूँ। ठीक है जी, आओ जी। मरम्मत घर। लंबरदार साहब, डरण की जरूरत नहीं है। स्पेशल जगह, ऐसी स्पेशल लोगों के लिए। खड़े हो जाओ। बैठो लंबरदार साहब, बैठो आराम से। तोताराम जी, यो के सै? नंबरदार जी, डरण की जरूरत नहीं है। यो है सुधारी यंत्र। ये और टुच्चों को सुच्चा करने के लिए है ये। आपने डरण की जरूरत नहीं है। आप जूते जाते काढ़ के आराम से बैठो। मैं साहब ने बुला कर ल्याऊं चाय पानी के लिए। सोन चिड़ी भई सोन चिड़ी। लंबरदार, गलत फंस गया। फंसा दिया नंबरदार। नंबरदार, इतने पसीने? उतार दे इसे। मैं पोंछ लूं। उतार दे, उतार दे, उतार दे। और ये इतना बोझ, उतार दे इसे एक बार, उतार दे। लेट जाओ। रे लेट जा ना। सोन चिड़ी। अरे मार दिया। अरे मार दिया रे। सोन चिड़ी। हैं? अरे छोड़ दे। सोन चिड़ी, ये सोन चिड़ी। हैं? अरे मार दिया। हैं? सोन चिड़ी, ये सोन चिड़ी। हवलदारनी जी, ये जो अंदर तै मधुर संगीत की आवाज आ रही, ये यहाँ तै तो नहीं आ रही? बेरा ना, हो भी सकता है। सोन चिड़ी रे, सोन चिड़ी, सोन चिड़ी रे, सोन चिड़ी। नंबरदार, गाना याद नहीं आया? सोन चिड़ी, सोन चिड़ी, सोन चिड़ी। गा, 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 गा। या के बदबू सी मचा दी? या के बदबू सी मचा दी? खड़े हो आड़े तै। ले चल आगे ने। लंबरदार, कैसी लगी म्हारी चाय? फिर कद आएगा पीण? आज के बाद ना पीण आऊं। चल। लंबरदार साहब, रे, खड़ा हो ले। आपकी प्रॉपर्टी, ये आपका कॉस्ट्यूम। अरे रामबीर, ओ भाई रामबीर। लाग्गै भीतर का सेशन पूरा हो लिया है। लिकड़ ले तू भी भीतर नै। ना तेरी हाड़ै पत्ती सी छाण दूंगी। हाँ, चल। रामबीर, अरे ले चल मन्नै। चले। कैसी लगी चाय? अरे, अरे, अरे धीरे। अरे रामबीर, था तो मैं भी रहता थानेदार गेल्यां। तू यो लकीज केतरा होया। हौसला रख्या कर भाई, हौसला। अरे नंबरदार, तेरे हौसले की आवाज बाहर तक आ रही थी। वाही सुन के तो लीकेज हो गया। अरे चल, अरे बहुत मारा रे साला ने। अरे थोड़ा धीरे। कान फोड़ दिए नंबरदार। और पी ले चाय। अच्छा नंबरदार, मुझे लगा थानेदार ने तेरे पिछवाड़े पे पूरा अटैक कर रखा। अरे थोड़ी सी सुच्चन सै, बाकी अड़ंगा ठीक ठाक सै। अड़ंगा भी तुड़वा लेता। अरे इसनै हाँक तू। हाँ, चल। चल बैठ। बैठ, आराम तै बैठ। अरे बैठ भी ले। कान को फाड़ेगा क्या नंबरदार? अरे रामबीर, हैं? नू नी बैठा जा। और किकर बैठेगा? उकड़ू। उकड़ू? उकड़ू। पहले मोड़ लूं मैं, मोड़ लूं मैं। तू धीरज रख मेरे दोस्त। अरे, ले। बैठ, बैठ। बैठ ले। अरे, तेरा भला हो। चिल्लावे ना। अरे धीरे, अरे धीरे रामबीर।